युगादिदेव आदिनाथ भगवान का जय हो। श्री मातुंगाचार्य की जय हो। श्री भक्तांबर काव्य की जय हो। अरिहंते शरणं गच्छामि, सिद्धे शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। हे प्रभु, आपके आशीर्वाद से मुझे अनंत बल, अनंत शक्ति, अनंत ऊर्जा की प्राप्ति थाओ। मैं मेरे जीवन में श्रद्धावान, धनवान, क्रियावान और भक्तिवान बनूं, ऐसा आशीर्वाद प्रदान करो। मेरे सभी शुभ संकल्प आपके आशीर्वाद से पूर्ण हो। मन, वचन, काया से पाप मुक्त बनूं। संसार के सारे सुखों का अनुभव करूं। मेरे जीवन में खूब सफलता, प्रसन्नता मिल रही है। हे प्रभु, आपकी अनंत कृपा, अनंत ऊर्जा मुझ पर बरसाइए। आंख बंद करके अपने संकल्प को 3 बार बोलिए। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय, विभीषणाय, कुम्भकर्णाय, लङ्काधिपतये, महाबलपराक्रमाय। मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय, विभीषणाय, कुम्भकर्णाय, लङ्काधिपतये, महाबलपराक्रमाय। मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय, विभीषणाय, कुम्भकर्णाय, लङ्काधिपतये, महाबलपराक्रमाय। मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा।
अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो
अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्ग
रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु
स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति।
ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवता स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवता स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवता स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवता स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र
पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय
कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्ग
तरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा।
अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो
अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु कुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो
रङ्गतरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु
स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति।
ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र
पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रंगतरंग शिखर स्थितियान पात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रंगतरंग शिखर स्थितयान पात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रंगतरंग शिखर स्थितियान पात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रंगतरंग शिखर स्थितयान पात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रंगतरंग शिखर स्थितियान पात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय
कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुंभकर्णाय लंकाधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिंतितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा
तरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा।
अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो
अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्ग
रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु
स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासविणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति।
ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र
पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीन पीठ भयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमिया सवीणम्। ॐ नमो रावणाय विभीषणाय
कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अम्भोनिधोक्षुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोद्बलवाडवाग्नो रङ्गातरङ्गशिखरस्थितियानपात्रा त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति। ॐ ह्रीं अर्हं नमो अमियासवीणं। ॐ नमो रावणाय विभीषणाय कुम्भकर्णाय लङ्काधिपतये महाबलपराक्रमाय मनः चिन्तितं कुरु गुरु स्वाहा। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष